बाखंया नां प्यंगू उपदेश। बाखं मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् बुराबुरी निम्हतिपू व इमि न्याम्ह काय्‌पिं छगू परिवार दयाच्वन। न्याम्ह काय्‌पिं मध्ये थकालिपिं प्यम्ह काय्‌पिं कतलासिं जक मखु, मति नं मबीपिं जुयाः तःधिकः जुयाः थःम्हं कमय् याना हये फत कि चखुंचात ब्वयावं थें मांमांथाय् ब्वयावनीगु जुयाच्वन। तर कान्छाम्ह काय् छम्ह धाःसा सरल स्वभाव जुयाः मांबौपिन्त बिचाः यानाः सेवा यानाः नयाच्वन, त्वनाच्वन। दिं न्हाचुं च्वं हे वया बौम्ह बुरा जुयावल, रोगं कयाहल। अले बौ मसियाः निक्वः जंक्व सिधय्‌कल। छन्हु बौम्हं अवश्य नं थःगु अन्तिम काल वःगु सीकाः थः कान्छाम्ह काय्‌यात थःथाय् सःतातल। स्व बाबु, छं दाजुपिं जिमित त्वःताः छखे छखे च्वनाः नःवन। अय्‌सां भगवानया दयां छं जिमित बिचाः यानातल, जिमिसं छुं दुःख मतया। आः जि अप्वः दिं मनू जुइ थें मच्वन। उकिं छं थः मांयात व कलाःचायात बांलाक बिचाः यानाः च्वँ। जिं हानं प्यंगू उपदेश बिया थके छन्त, न्यँ। छगू, हाम्वः ह्वलातःगु बुँइ गबलें ब्वाँय् ब्वाँय् जुइ मते। निगू, पःखलय् फ्यतुना वा ग्वतलाः तुति यान्तां प्यन्तां संकाच्वने मते। स्वंगू, थः कलाःयात गुया खँ गबलें कने मते। प्यंगू, लँय् ध्वदुपिं नाप गुबलें नं त्वाय् चिने मते। छं थ्व प्यंगू अर्ति मनय् तयाः ज्या यानाच्वन धाःसा जीवनय् गबलें नं धोखा नइ मखु। हस्, अबुजुं धाःथें जिं यायेगु जुल धकाः काय्‌म्हं करार यानाः बुंगाःचाय् लः काये धकाः व पिहां वन। लः कयाः लिहां जक वःबलय् बौम्हय्‌सिया प्राण त्याग यायेत मिखा थकनाच्वने धुंकल। बौम्हय्‌सित काचाकाचां बुया हयाः छ्यलिसं ग्वःतीकाः शालिग्रामयागु लः म्हुतुइ तयाः जक बिल, बौम्हं प्राण त्याग नं यात। छेँय् ख्वःसः तःच्वः जुल। बौम्ह मदुगु 4 दँ 5 दँ दसेंलि छन्हु काय् भाजुम्हय्‌सिया बौम्हं कना थकूगु उपदेश गुलि तक सत्य खः धकाः सीके मास्ति वल। उकिं छन्हु दिनय् हाम्वः ह्वलातःगु बुँइ व खुब ब्वाँय् ब्वाँय् जुल। भतिचा जक छु ब्वाँय् वने लात, वइगु पालि तःलय् छपु कथं कयाः घाः जुयाः लां लां नं लाय्‌के मफुत। हाम्वःया कं बिख लगे जू धकाः वइ मनं सीकाः चाय्‌का काल। निगू उपदेश गथे जुइ धकाः स्वये धकाः छन्हु व पःखाः मोलय् च्वनाः तुति यान्तां प्यन्तां संकाच्वन। पःखलय् तुतिं च्वानाच्वंगुलिं संयोगं पःखलय् दुने प्वालय् च्वनाच्वंम्ह सर्प पिहां वयाः वइगु पालि लाक न्यानाबिल। भाग्यं जक व सर्पं न्याःगु घाः लाय्‌केत हे वइत दच्छिं मयाक ई काल। थुलि ध्वाखा नसेंलि तिनि वं चाल, पःखलय् दुने सर्प च्वनाच्वनीगु जुयाः गबलें पःखलय् तुतिं प्यंकाच्वने मज्यूगु धइगु खँ सीकल। दँबदँ दसेंलि छन्हु लँय् नापलाःम्ह मनू छम्ह वया पासा जुल। व नाप खँ मिलय् जुयाः त्वाय् चिन। लँय् ध्वदुम्ह नं त्वाय् चिने दयाः लय्‌तायाः वन। यक्व दिं दत, लँय् नापलाःम्ह मनू त्वाय्‌पाखें छुं दुष्परिणाम मवः। छन्हु कलाःयात गुया खँ कने मते धाःगुलिं थ्व नं छकः परीक्षा यानाः स्वये मास्ति वल। अले वं अन हे देशय् च्वंम्ह जुजुया लहिनातःम्ह बांलासे च्वंम्ह म्हय्‌खा छम्ह खुयाः छेँय् हयाः थः कलाःयात जुजुयाम्ह म्हय्‌खा खुयाः हयागु खँ कनातल। बरु सुयातं नं थ्व खँ पिज्वय्‌के मते धकाः नं कलाःयात कबुल याकल। कलाःम्हं मसीक व म्हय्‌खायात सन्मुखय् दुने स्वथन। छम्ह ग्वंगः कलाःम्हं मसीक हयाः स्यानाः कलाःम्हय्‌सित झी थौं म्हय्‌खायागु ला दाय्‌काः नयेगु धकाः निम्हं च्वनाः साक्क भिंक मसला तयाः ला दाय्‌काः निम्हय्‌सियां ला नल। तर वं बारम्बार कलाःम्हय्‌सित थ्व खँ जुजुं सिल कि जितः स्याके छ्वइ, सुयातं नं कने मते धकाः खँ स्यनातल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां कलाःम्हं लःगः ज्वनाः बुंगाःचाय् वनाः लः काः वन। बुंगाःचाय् लः काः वःपिं मेपिं गांपिं मिस्त ला दइगु हे जुल। अक्सर लः काः वनीथाय् मिस्त मुनाः अनेक चर्चा जुइगु ला स्वाभाविक हे नं खः। अय् खँल्हाबल्हा जुजुं व मिसां सिन्का छपु कयाः वाय् कुलाः सति खुन्हु ला नइगु वाय् थानाच्वंगु लिकयाच्वन। छाय् वा कुलाच्वनागु? छम्ह मिसां न्यन। तर व मिसां न्हापां ला छुं मधासे सुंक च्वनाच्वन, मतापः यानाच्वन। तर हानं लिसा लिसा कयाः न्यनाच्वंगुलिं वं चाहिँ वइत धाल, छं सुयातं नं कने मते। म्हिगः जिमि मिजं नं जुजुया म्हय्‌खा खुया हयाः ला दाय्‌काः नइगु व ला वाय् थानाच्वंगु कुलाच्वनागु का। बरु मेपिन्त कने मते खं ला धकाः च्वाकिं मिसां धाल। उखे जुजुया दरबारय् म्हय्‌खा तन धकाः हल्लाखल्ला जुसेंलि छचाःखेरं प्रहरीत त्वःताः माय्‌के छ्वत। उखे लः काः वंम्ह मिसां नं थःम्ह भाःतयात गुप्त खँ कन। अथे जुजुं व खँ ला सकसिथाय् थ्यनावन। जुजुया मनूतय्‌सं नं सीका काल। तुरन्त हे निम्ह मनू वनाः व म्हय्‌खा खुयाहःम्ह मनूत ज्वना हयाः जुजुथाय् हयाः निथु प्यथु कसाः नं यात। खः हजुर, जिं म्हय्‌खा खुयागु खः धकाः व कायल जुल। का, थ्व म्हय्‌खा खुँयात स्याके छ्व धकाः जुजुं हुकुम जुल। जुजुं हुकुम जू थें अन च्वंपिं मनूतय्‌सं व मनूत स्यायेत खुसि सिथय् यंकल। अन थ्यंकाः स्वःबलय् व मनुखं खन, वइ न्हापा लँय् नापलाःम्ह त्वाय् चिनातःम्ह मनुखं मनू पालेत खुकुरी ध्यकाच्वंगु खनाः व म्हय्खा खुयाहःम्ह मनूया मनय् च्वाक्क मिन। अहो, जिं त्वाय् चिनातःम्ह मनुखं थौं जितः पालेत खुकुरी ध्यकाच्वन। अज्याःपिं नाप त्वाय् चिने मते धाःगु उपदेश सत्य खः खनी धकाः वं बौम्हय्सिया चिन अर्तीयात स्वीकार यात। वइत पालेत ठिक्क याःबलय् व मनुखं बिन्ति यात, आसे, जिगु ज्यान काये मतिनि। जिं म्हय्खा स्यानागु मखु, जिं व म्हय्खा लित बी हयेगु जुल। खः, जिं थः अबुया प्यंगू उपदेशया परीक्षा यायेगु धकाः स्वयागु जक खः धकाः धासेंलि वइत त्वःताबिल। वइगु कबुल अनुसारं वं म्हय्खा कयाः हयाः जुजुयात लःल्हानाः थः अबुं कना थकूगु प्यंगू उपदेश गथे सत्य जुल, वइ हे कलातं थःत गथे धोखा बिल, फुक्क वृत्तान्त बिन्ति यासेंलि जुजुं वइत क्षमा दान बिल। उलिंचे बाखं थुलिं, बाखं क्वचाल।